जय जोहार संगवारी हो, आज आप मन के बीच म छत्तीसगढ़ के ऐसे कलाकार जो संगीत के क्षेत्र पर शिक्षक हैं, जो आज हमारे कबीरधाम जिले में देवांगन पार स्थित उनका निवास है, हम सबके बीच में हैं जय केसरवानी जी। आइए, आप सबको उनसे परिचित कराते हैं। हाँ, संगवारी मन ला मोर तरफ से जय जोहार। श्री शिवाय नमस्तुभ्यम। मैं देवांगन पारा म रहिथंव, जय केसरवानी नाम हे मोर। मोला कम से कम यहाँ संगीत सिखावत 24 साल होगे। आप मन ला जैसे संगीत सीखना हे ना, तो ओला घर पहुँच सेवा आके मैं 1 घंटा समय प्रशिक्षण देथंव मैं। वैसे संगीत में भी बहुत सारा विधा होथे, कौन कौन से विधा ला आप सिखात हव? जैसे कि हारमोनियम पहली वाद्य यंत्र हे, हारमोनियम शास्त्रीय संगीत हे, ओमा सा रे गा मा प ध नि से मतलब स्वर, जेन हे राग बिलायन हे, राग काफी हे, राग तोड़ी हे, है ना, राग पूर्वी हे, ये सब ल जानकारी पहली शुरू देथन हमन। ओकर बाद में फिर आप ला जैसे कलाकार बनना हे, कोई भी गीत गाना हे, तो ओला जब तक संगीत के बारे में नॉलेज नहीं रही, तब तक आप कलाकार नहीं बन सको, है ना? जी, सही बात। कोई भी फिल्मी गाना आप ला गाना हे या छत्तीसगढ़ी गाना हे, कर्मा गाना हे, ददरिया गाना हे, सुआ गीत गाना हे, जंवारा गीत गाना हे, तो ओला संगीत के बारे में स्वर प्रशिक्षण पहली आप ला सीखे ल लगही, है ना? जी। तो ओ हिसाब से आप गाना गा सकत हो। ओ आपके ऊपर निर्भर हे, ते जतका जल्दी सीख जेबे, है ना? तो ओला 1 घंटा हम समय देबो, अउ आप ला सिखाबो। मात्र आप गायन बस में के और बाकी वाद्य यंत्र के भी, मान लो अपन हारमोनियम सीखना है या तबला सीखना है, कई जन संगीत में के चाहने वाले मन, कोई जन बेंजो सीखना चाहथे, कोई जन तबला और कई अन्य वाद्य में रहिथे। और कभी-कभी तो गायन के संगे संग में कई झन एक्टर भी बनना चाहथे, ओखर लिए आप कैसे संदेश रूप देना चाहत हो? ओखर बात ऐसे हे, जोन गाना गाना चाहत हे, तो ओला गाना के हम स्वर मात्रा ल बोल बताबो ओला, है ना? जी। गाना बस गा सकत हे, ओह कलाकार बन सकत हे। हमर पास लिखे भी गीत हे, 75 गीत हे, ओ गीत ला आप जैसे लेना चाहत हो, तो ओला गीत ला हम आप ला दे देबो। जी, जी। ओ गीत के मतलब स्वर ला बता देबो, ऐसे टाइप के मतलब गाना हे, ये राग भैरवी में गाना हे, राग पूर्वी में गाना हे, राग तोड़ी में गाना हे, तो राग कल्याण में गाना हे, ऐसे टाइप के आप ला हम बता देबो अनुभव वाला। तो वो गीत ला, हमर गीत ला गा सकत हो। और जैसे आप भी गीत जैसे बनाए हो, तो वो गीत ला गा के हम आप ला आवाज हम दे सकत हन, स्वर ला बता सकत हन, कहाँ मतलब उतार हे, कहाँ चढ़ाव हे, कहाँ तक के मतलब जाना हे। ये जब मतलब स्वर जब ला आप ला पता नहीं रही ना, तब तक आप कलाकार नहीं बन सको। ऐसे तो आप बहुत अच्छा जानकारी देत हो, लेकिन आप ला भी मैं आपके माध्यम से हमर दर्शक मन ला ही बताना चाहबो कि आप मन अभी तक प्राइवेट स्कूल हो या शासकीय स्कूल हो, अधिकतम अपन कवर्धा शहर के बात कहे जाए तो अन्य जगह के बात कहे जाए, तो कतेक स्कूल में गए हो तबो? यहाँ 15 ठो स्कूल हे। जी। यहाँ स्कूल में कोई स्कूल में संगीत नहीं चलत रहिस हे, मात्र गुरुकुल बस में चलत रहिस हे, है ना? ओकर बाद 15 ठन स्कूल में जा जाके संपर्क करे हम। सुबह 7 बजे से लेकर 5 बजे तक के सब स्कूल में मतलब जात रहे हैं एक एक घंटा सिखाए बर। अभ्युदय स्कूल हे, है ना, सरस्वती शिशु मंदिर हे, सरस्वती ज्ञान मंदिर हे, कस्तूरबा स्कूल हे, दिशा पब्लिक स्कूल हे, यूनिक स्कूल हे, संस्कार स्कूल हे। ये 15 ठन स्कूल में मतलब जा जाके संपर्क करके सब स्कूल में मतलब सिखाए बर मैं चालू करे हूँ, है ना। अभी भी मतलब घर पहुँच सेवा एक एक घंटा समय देत हूँ। अभी तीन ठो स्कूल जात हूँ मैं सिखाए बर, है ना, ऐसे हे। वैसे तो संगीत तो बहुत जीवन के लिए बहुत जरूरी होथे। आपसे भी थोड़ा सा जानकारी चाहबो, आप कोई डिग्री वगैरह कहीं से ले हो का? ये कहे जाए मतलब जनरल नॉलेज हे। अच्छा। ये पहली मतलब हारमोनियम सन 84, मतलब 84 से, जी। 1984 से, 84 से, जेन समय इंदिरा गांधी खत्म होइस ना, ओ समय से मतलब ये संगीत ला मैं अपन हाथ से खुद बेंजो बनाए हूँ। अब बेंजो बना के ये संगीत ला मतलब एक एक ठो बोल मात्रा निकाल के मतलब चालू करे में हे। धन्यवाद, आप बहुत अच्छा सही सही जानकारी दे। जेन समय हम कुछ नहीं कर सकत रहेन, ओ समय के भी जानकारी, मतलब मोर जन्म नहीं हो रहिस हे, ओ समय के जानकारी दे, एखर ला आप ला जन धन्यवाद, कोटि कोटि जोहार। यही मेर ला आप जम्मो संगवारी से विदा लेथन। जय जोहार, जय हिंद, जय छत्तीसगढ़।